रंभा, ओकर छोटे बहिनी के तरफ से स्कूल के मुख नी देखे हन। पर भी 18 पर्व महाभारत हे। बस ओकर कर वो शक्ति रहिस हे कि ये सुंदरानी एती को जान डरतिस अउ वइसे कर देतिस। वो अपन लोग लइका मन के लिए कतका का कुछ संपत्ति बनाए रहिस हे, ये चीज? का बोलंव, ओकर सांस रुक गे, चले गे अपन जगह में। परिवार छत्तीसगढ़ ला पूरा छोड़ के, अब बिना दाई ददा के लइका हो गे छत्तीसगढ़ भी, अउ ओकर परिवार भी, अउ ओकर बहिनी। अब का? अंतिम श्रद्धांजलि दे ला कोन कोन आए रहिस हे यहाँ पास आज? बहुत झन आए हे, मैं तो बाहर निकले नहीं हंव, ज्यादा देखे नहीं हंव। जी। मैं अपन दुखे में भुलाए रहूं, तो अतेक भीड़ हे कि के भी देखे नहीं हंव। बाद में जब देखे तो पूरा चक्कर भी आ गे। जी। काफी समय से तबीयत खराब रहिस हवय, तो जब भी बातचीत होवय त का कहत रहिस हे अंतिम पल में भी वो? कुछ नहीं बोले। जब ले 3 साल ले वो खाट में सुतिस, वो कुछ नहीं बोल सके, सिर्फ इशारा समझे। हमर मन के गाल ला झटकिस, हमर मन के गाल ला चूमतिस पूरा परिवार के। अउ गुस्सा होतिस तो ओकर आँखी स्टेज में खड़े हे, तो ओकर आँखी निकाल के भन्ना जातिस। बोल नहीं सके कुछ। हमन ला न दुख बोल सकिस, न सुख बोल सकिस, न अपन तकलीफ बता सकिस। वो बोल बैठे। बस ओकर कर वो शक्ति रहिस हे कि ये सुंदरानी एती को जान डरतिस अउ वइसे कर देतिस। हाँ। वइसे नहीं। बात हो ना, जब ले वो खटिया धरिस, एक शब्द नहीं बोले। हाँ। तब कइसे मैं जबरन की देवा कि मोर बहिनी, हाँ, अइसे बोले। हाँ, हाँ। वो बोला कोंदी, वो नहीं छोड़ा। हमन कुछ बोलते ना, तो आए थे आज, बड़ी दुखद घटना हुई थी। मैं उपराहा तो बोल नहीं सकूं। हाँ, हाँ। 3 साल हो गे रहिस हे, ओकर शब्द सुने बर तरस। हाँ, ओकर छोटे बहिनी हे। छोटे बहिनी आप? हाँ। अउ बचपन से याद किया, बहुत बड़ी बात है। ओकरेच करे हे, हाँ। मैं ओकर दूध पिए। हाँ। हाँ। जी। ठीक है। मोला जइसे रखथे ना बेटी बराबर, तो ओकर कर बेटी नहीं है। कौन से दिव्य शक्ति रहिस? कौन से दिव्य शक्ति कहाँ? हमन हा ओकरेच बात नहीं। हमन छह झन, चार बहिनी, दो भाई। जी। सब्बो कोई कोनो नहीं पढ़े। जी। मगर सच्ची बता, हाँ। जो शक्ति ओकर कर। हाँ। स्कूल के मुख नहीं देखे हन। पर भी 18 पर्व महाभारत हे, हमर मन के जबान हो गे। जी। मैं भी गात रहेंव पंडवानी। ओकरे सिखाए हन। बहुत दिन छोड़े हन। मगर अब भी कथा पूछबे तो हम बता देबो। कुछ नहीं हो। पद्म विभूषण से सम्मानित रहिस हे, बहुत बाहर बाहर देश विदेश गे रहिस हवय, है ना? तो अपन लोग लइका मन के लिए कतका का कुछ संपत्ति बनाए रहिस हे, ये चीज भी बताना चाहूँ। सब छोड़े हे ओकर मन। जी। भगवान के दिए ले तीन-तीन, चार-चार बीघा जमीन हे, ट्रैक्टर हे, गाड़ी हे, बोर हे, जइसे जइसे रहे बर हवे, तीनों भाई बर जगह जमीन। महतारी कर सकिस, बाप नहीं कर सकिस ओतका जगह, ओतका जमीन। हाँ। वो अपन पुत्र मन बर निहत्था मन ला नहीं छोड़े। जी, अच्छा। जब वो खुद के मोर बेटी निहत्था नहीं छोड़े, हाँ। तो बेटा मन ला का छोड़े? ये कौशल्या निवास मोर बेटी बर बनाए हे। जी। अउ मोर बेटी के दू ठक बेटा मन ह ओकरे करा पढ़थे, अभी ओकरे करा हे। जी। बेटा मन बोले, "हाथ छोड़ दे।" हमन जे चीज ला हाथ लगा देन ना, छू देन, वो चीज आग घर में मार दे। हमर पूरा परिवार, एक झन बर नहीं, पूरा परिवार के पालनहार शक्ति हमर अनाज देने वाले। अब ये तो पता चला। बाकी कुछ चीज के समस्या नहीं है ना? हाँ। सरकार अभी समस्या होही इतना ही, अभी तो तत्काल है तो समझ नहीं आत हे। 8 दिन, 15 दिन के बाद में समझ आही कि हमर कर का कमी रहिस हे अउ का कमी हे। अभी तो महसूस नहीं होही, कुछ दिन के बाद पता चलही कि ओकर रहे ले का खोवन अउ का पाए। ओकर तो बहुत अकन चेला हे, मगर घर में एक चेला में रहे तो मोला छोड़ दे, दिन हो गे। ओकर नाती हा एक दू स्टेज करिस, वहू छोड़ दिस। हमर घर में ना पंडवानी तो गाबे नहीं करे। जो शक्ति या वो दुख वो झेले हे, वो दुख ला मैं नहीं झेले सकूँ, त मुड़ा रखे। हाँ, हाँ। तो वो दुख झेले ले अब का करूँ, कर पावत नहीं। अउ एक बात अउ बतात हूँ, अउ पंडवानी वाले मन ला खबर करत हूँ, दिल से गाए अउ तीजन बाई कस एक न एक तो नाम कमा लेवय, ये मोर आशीर्वाद है। जी, दसगात्र कब हवय? कै तारीख के? 14 तारीख। 14 तारीख के। हमन अतेक अंगूठा छाप हन, दोनों बहिनी, त हमला तारीख भी पता नहीं रहा। हाँ। बहुत पढ़े लिखे तेकर डार दे। कहीं करबो कभी। अच्छा। हाँ, महाभारत लगी है, पढ़, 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 पढ़ बता देंगे। अच्छा। तो नेवता उवता दिहू के नहीं ओखर, जितना भी चाहने वाला है, तेन मन ला? सब छत्तीसगढ़ भारत ला रंभा, ओकर छोटे बहिनी के तरफ से पूरा निमंत्रण।